जी अच्छा। तू सवेरे पहला फेर आ गई के? मन्ने तेरे ते कितनी बार कह राखी, उठदी साथ मेरे स्यामी ना आया कर तू। तो चाय लेके आई हूँ। अरे फूक दे इस चाह ने, के मेरे सर पे खिंडावेगी, चाह लेके आई है। जे चाह ना दे के जाऊँ अर तो आप न्यू छो में आओ अर कि चाह को लेके आई, कितनी देर होगी। हद होगी, एक तो मन्ने तेरे ते कितनी बार कह राखी, मेरे आगे जबान ना लड़ाया कर। तो चाह तो ले लो। चाह तो ले लो। अरे जमा ठंडी पड़ी सै या, ल्याई चाह बना के ने। ठंडी क्यूकर होगी? इब्बे तो बना के लेके आई हूँ। हाँ, ल्याई सै इब्बे बना के ने। इन्हें देखिए, कौन कह देगा इसने? दिखा तो, ले, तन्ने बेरा पड़ जाएगा। अरे ले, मैं दे के दिखाऊंगा, जमा सीळी पड़ी सै, क्यों खून पी लिया तन्ने? एक माँ और या ल्या के ना धर दी मेरे सिर के ऊपर। ले जा भी इन्ने, क्यों फुड़वावे सै? माँ, वो माँ कड़े गई रे? और बना के ल्याऊंगी। इन्हें फूक ले, क्यों मेरे सर पे खड़ी होगी? ना क्या आफत आगी तेरे पर? आफत क्या आगी माँ? क्या बांध दिया तमने ल्या के ना? क्या हो रहा है? माँ, मैं तो चाय लेके आई थी। तो थोड़ी गरम करके ले आवे, हैं? इब्बे बना के ले आई हूँ। हाँ माँ, तू भी इसे की मेर ले, भला इसने गरम करके लिया, न्यू कोनी कहंदी और बना ल्या और। या कह रहा कद की बना के धर राखी है। थोड़ा हाँ प्यार तै कह देवे, अब थोड़ी इसने गरम कर लिया। रोळा अच्छा कोनी, पड़ोसियां के भीतां के भी कान लाग रहे सै बेटे। माँ, तमने लगवा राखे सै, नहीं ये बात होणी कोनी थी। पहला वो बडड़ा क्यों ना ब्याया, या मेरे ल्या के धर दिया हो तमने सांग। जा बेटा, गरम कर लिया। कर ले, और फूक लिया, ये गरम कर लिया। ये थोड़ी दूध में पत्ती गेर के लिया ना तो मैं ल्या दूंगी। ले आऊँ माँ। हाँ, तू ए ल्याई जिए माँ, तू ए करी जिए, मैं नाट्या था। तेरे क्या हो रहा है? हो रहा है माँ। उसने खाऊ पाड़ू राखी जावे, हैं? पेड्या के लाग रही सा बहू। तो माँ, मैंने थारे ती पहले ही कह दी थी ना, मेरा या पसंद है, तमने या धक्के ते मेरे सर बांध दिया। फिर ई म्हारी नीची करवाओगा के? करवा रहा। नहीं आए। ईब तो थारे बंध गए होगे, ताज बंध गए होगे। हाँ, म्हारे तो बंध रहे सब, फिर तू तारेगा। तार लिए माँ। बस ठीक सै माँ। बैठड़ी है तेरा बाप, और उसकी पगड़ी का है ना, तू दाग लगवाओगा जरूर। यो मेरा बाप का करया धरया सारा, क्यों मेरे पे कुहाओ माँ? बाप ने क्या उतारा कर दिया, ब्याह के लेके आ रहे हम। शर्म आवनी चाहिए। तो माँ जा कर ले काम। ठीक सै माँ, ताम भी मन्ने सुनाइयो, कर ले काम, ताम रहो आड़े इस ढूंढ में। जी तो ऐसा करे, तेरी घेटी में उठा दे दूं, रोमती है, फिर गाभरू हो गया, सर तै पानी उतर गया ऊपर है। सुणा सै के? सुणा, के बात होगी? क्यों ताकी हो रही? फालतू तो बोला मत ना, तन्ने थोड़ी बहुत चिंता है कोनी, हैं? तासा पै तै उठ के ना आ गया, पेशाब करके ना तू हाथ धोण लाग जावे, अर फिर न्यू कहते चाह बना दे मेरे तै। अरे घर में के चाल रहा, थोड़ी बहुत तो सुन ले औलाद की। अरे किमे बात भी होगी, वो खामखा बिरड़ बिरड़ लाग रही करण। ये छोरा ना मेरा दिमाग खराब कर रहा क्या है, टीनू ने। के बात होगी? तीसू पर बहू का पीछे पड़्या रहा है यो टिंगर। एक आधी और भी बता दे। और बता दूं, बोलूं सूं ना तो छोरा मेरे सरनावै है, न्यू कहा है, यो घंटाला बांध दिया मेरे जी ने। मेरा नापसंद थी उस दिन तै, और मेरा इब्बी भी ना है पसंद सै। इब इसका आगे के करूं बता? तेरे ताई पहले मैं कहा करदा ने, यू छोटा था जब तो इतने इतना लड़ा दिया, इसकी मेर लेंदी लेंदी इब यो खेल गया नी सिर के ऊपर गए। फिर तू सुधार दे। सुधार दे। ये भी इसका मर्दा अच्छा लगूंगा मैं उस उम्र में। क्यों? तेरे ऊपर हाथ ठावेगा मारे ही। अरे बराबर का हो रहा है, तू रही। इसने लंबा ले ले, डंडा ठा ले। डंडा ठा ले। हाँ। जब इसका गड्डा था, जब तो किते अपना घरा फोन कर दी, किते अपनी बेबे धोरा फोन कर दी। अब यू तो बालकां देख कर राजी कोन्या। बालक था उस टाइम। अरे गाभरू हो रहा सै। हाँ। या तेरी हमरे ने तो ही बिगाड़ दिया। चोखा, माँ का तो नाम बदनाम होए सै, हमरा ने बिगाड़ दिया। इब इसना के तो समझा ले, और ना तो न्यू सोच ले, बहू जान में कस है। मेरी बात सुन ले स्याणी, इसती को तो तू समझा ले, अगर जे मैं समझाऊंगा ने, और ढाल समझाऊंगा इसती। हाँ, बस, तन्ने तो हमेशा मारण काटण की सोची सै। जै तू तेरा लाल ने प्यार तै समझावता ना, तो यो मान जाता। अर इब फेर वा ल्या है घेर घोट के ना, तू समझा ले, तू समझा ले। तू क्या नाम का चौधरी बन रहा सै, हैं? मेरी बात सुन ले, राजी खुशी माए समझा रहा, अर बाबू तो फेर और ढाल समझाओगा और वो गलत हो जाएगा। बाप की तो मान्या करे बेटा, अर बेटी मान्या करे माँ की। आगी समझ में? जब बेटी थोड़ी बहुत ऊंची नीची चालेगी ना, तो माँ उसने क्यूकरे न क्यूकरे समझावेगी। अर इब छोरा है ना, वो तेरी आटा मां सका है, अर मेरे तो हो गया वो प्रेत। होवेगा, बिगाड़ेगी तू और सुधारूंगा मैं, यो ए काम लाग्या रहूं। अपनी यात्रा करवा रहा साड़ है, लिकड़ फेर तू भी। जमा तो संभालो ने, और तू बिगड़े कोनी हो, सारे काम तेरे करे उड़े हैं। ज्यूकर सारी हाण तू मेरी गेल्या लड़े है ने, न्यू वो छोरा बहू गेल्या लड़े है। हाँ। अपने लक्षण देख देख के। ओहो, मैं तो तेरा आंख में रड़कू हूँ ना, कुणक की ढाल, घणी भूंडी ढाल है। कर ले, के करे थाड़ है। कर लिया मन्ने तो, तू है संगवा ले अपना काम। देखिए ना, सारी अच्छी कह ले, जब मानना ना भूंडी कह लूं, जब मानना ना, ये बुड्ढा के पायां नीचे ही सा रहा है। और न्यू कहा करे, माँ पे पूत पिता पे घोड़ा, घणा ना तो थोड़ा थोड़ा। ना तू वो चली तेरे जा, लखणा पे चाल चली जा। मखा। हाँ, ना तो क्या करेगा? तेरे इसे कौन बिठा दूंगा? देखिए ना। टीनू, आड़ै आ। भाई, मन्ने तेरे ते कितनी बार कह रखी है कि मन्ने बाहर जाण नहीं, ना टोक्या करो। अरे टोकूं नहीं तो के अपनी याद करवाऊं? मन्ने बेरा तू कौन सी पैड़ा पे चल रहा है, इन पैड़ा पर नाश होया करे। हाँ, पैड़ा ना तो मैं ही घर का नाश कर रहा हूँ, और तो कौन किमे करे है? मन्ने सारा बेरा भाई, जड़ा तू बोल रहा है। के? अरे तो कसर कौन सी छोड़ राखी सै? अपने नहावे है, धोवे है, बण ठण के फेर बाहर, नहावे है, धोवे है, बण ठण के फेर बाहर, कोई काम धंधा टेक ले, बालकां आला हो रहा है तू। अरे तो मैं के, पहले तू करवाओ रे, बालकां ते याद आई, पहले तू करवाओ रे भाई। तन्ने तो जमा नू कसम खा ली कि साले का इस घर का पित्तर बनना, धुकेगा तू तो म्हारे। मैं तो धुकूंगा भाई, मेरी तो उम्र लिकड़ गई, लेकिन तेरा तो परथाला हो रहा है ना, तू तो टाइम पे ब्याह दिया, तू अपना बसा ले ढंग से रे। हाँ, असली बात तो या है ना भाई, तू भी राजी कोनी, तेरी तो सारे बोयोड़े सही हैं, तेरे सुहाण कोनी होई। अगर मैं काम करूँ और वो सारा दिन हांडे है। हद होगी भाई, अरे मेरे सुहाण क्यों कोनी? मैं तो कहण लाग रहा हूँ, ठीक सै भी बराबर का कर दिया तू। क्या का बराबर का कर दिया, नू तो बता दे। मेरी बात सुन ले, मेरा ब्याह भाई किसे कारण ते रहा है, मेरी उम्र किसे कारण ते लिकड़ी है, लेकिन तू ब्याह दिया, थ्या दिया ना, तो काम धंधा मेरे भाई करना पड़ेगा। या बात ये समझ ले, नहीं ठोकर लाग के समझेगा। भाई मेरी बात सुन। हैं? जब तक मेरा बाबू जीवे है, इतने मन्ने क्यां की चिंता कोनी, अर ना मैं करदा भाई, अर ना मन्ने कोई टोकेगा। टोकांगे भाई, टोकांगे, मैं बराबर का भाई सूं, ठीक सै। मेरी कमाई कड़े जा सै, तुम गटड़ गटड़ खाई जाओ, बाबू ने के ही मिले, 3500 पौली, उसमें हो गया गुजारा। अरे तो खाण ने के गिट लिया यार, के बोलण लाग रहा तू, तेरी जमा बुद्धि सरक ली के? हाँ, मेरी सरक ली बुद्धि, मेरी सरक ली जी, साची बात कह दे ना, सबने गुस्सा आया करे सै, ठीक सै। घर का खर्चा फैला के देखिए, आई महीना का रुपये 35,000 बैठे सै। अरे हाँ। 35,000 नहीं सा के आड़ बता, नू वो नहीं भाई, अगर भाई देसी घी का चूरमा ही खांदे हो, एक बार चाय की कोपड़ी मांगी, सवेरे पहला उठदी साथ वो भी ठंडा पानी धरया सै। सवेरे चाय बनाओ, हर सांझ ती उसने चलाओ, उसमें भी थारे 35,000 लाग गए के? तो थारे, अरे थारे और म्हारे न्यारे न्यारे हैं। हद होगी भाई। भाई दे मेरी बात सुने, मन्ने जाना बाहर। अर बहुत होली भाई, मेरे पे, मेरा इतना दिमाग कोन चालदा कि भी मैं थारे गेल बैठ के माथा मारूं। बाहर जाना है भाई साहब, ऑफिस में बैठेगा। एक बार उस गली में गया, एक बार उसमें आ गया, उस चौक पे गया, उस पे आ गया, ताश खेल आया, ये काम सै तेरे। अरे तो मैं कोई उलाहना तो कोन ल्यांदा गुरु। उलाहना? मेरी बात सुन भाई, मैं मेरा टाइम पास करूँ ना, मैं मेरा हिसाब ते करूँ भाई। मन्ने रिक्वेस्ट है भाई, मन्ने ना टोको। थारा चलाओ मेरे भाई, यो टाइम पास करण का टाइम कोनी। अरे घर चलाण का टाइम सै, घर गृहस्थी में फंस रहा है, मान जा, रोगा नहीं एक दिन। हे भगवान, मेरा के कसूर है? पीछे भी न्यू रही, इब भी, कोई भी तो ना। माँ होती ने तो इतने दुख ना झेलने पड़ते मने। और के कर सकूं मैं, मेरी किस्मत ही या है, किस्मत में यो ही लिख रखा है। प्रीति। हाँ माँ। बेटा, मन्ने थोड़ी ही माँ की आवाज आई, तू किमे कहवे थी मेरे ते? ना माँ, तेरे ते तो किमे ना कहूँ थी, पर मैं अपने कर्मां ने रोऊँ थी। ना लाडो, कर्मां ने क्यों रोवे थी? ना, ना, इसी किमे बात कोनी। यो छोरा शुरू दन तै थोड़ा आछोला सै, अर फिर मैं कुछ नहीं कहती, तेरा सुसरा कुछ नहीं कहता। अर लाडो, रोया ना करे, देख, मैं सूं ना। जब मेरी माँ जी बाहर रहे, तो मेरे भाई ने कह के बुला लेती मने, वे भी ना बूझते मने। इब मैं कित जाऊं? सारी हाणा यो छो में बोले जा। मेरे तै बर्दाश्त ना होती माँ, तन्नै बेरा है पीछे का मेरे। प्रीति, रोवै ना, तेरा जी करै है मिलण खातर, मेरी बेटी नै मैं ले चाल पड़ूंगी, अर ना तो माँ मैं रही, तू क्यों चिंता करै है बेटी? माँ, किस तै मिल के आऊँ? उन भाभियां तै जो कदे फोन भी ना करती, भाइयां तै जो कदे चाल के ना देखे कि उनकी बाहण जीवै है कि मर गई। देख बेटी, ब्याह पीछे अर बेटी पराई हो जावै सै, तो तू अपणा घर नै संभाल। जो भी है तेरे घर में तेरा पति सै, वो आज छो में बोल रहा है ना, तो बेटा तेरे तै मीठा भी बोलेगा। देख, अपणा पति का के बड़ होणा सै। हे बेटी, उन हाथां तै लाड कर ले, उन हाथां तै थोड़ी छो बोलै ना, तो ओट लेवै, के मैं दिक्कतबाजी कोनी मेरी बेटी। माँ, कितना छो ओटूं? आज तू न्यू बता दे, ब्याह बाद में एक बार भी राजी बोल्या है वो? कदे भी ना। सारी हाण मेरे कारण आप तै भी छो में बोलै है। बेटी, मैं कित लिकड़ के जाऊं? तू न्यू बता, तन्नै तो कह दी, अब मेरे पीहर में चली जाऊं, कोई बुलावै तो, तो तेरा मामा अर मैं ना बुलावते। बेटी, ब्याह पीछे अपणे घर बार की सै, तू अपणी गृहस्थी नै संभाल जा लाडो। आज तो दिन सै छोरा के अर तड़कै बारी सै तेरी। ठीक सै माँ, मैं काम कर रही हूँ, नहीं बाबू फेर छो में आवैगा। देख, तू चाय बणा ले अर मैं ऊपर का काम करवा ल्यूंगी। फेर मेरे घर की लक्ष्मी, तू रोवै ना, हाँ? कोन्या रोऊं माँ। हाँ, न्यू कहा करै, भरी थाली उड़ जाया करै, जै नारी रोण लाग जावै है। तू रोवै ना बेटी। हाँ? कोन्या रोऊं माँ, बस तू न्यू प्यार करती रह, मेरी माँ की कमी पूरी होती रहेगी। ठीक सै बेटा। ठीक। ठीक। अच्छा, बणा ले बेटी चाय, हाँ? ठीक है। दिमाग खराब कर रखा है। बाबू। सुणा बेटा। के सुणाऊं बाबू? हैं? जी में वो ही सुणा जा मन्नै तो। मैं किसनै सुणाऊं? मेरी कोई कोनी सुणै। अरे किमे बात भी होई होगी। बात के होती? मंदिर का घंटा हो ना, टन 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 बजा के हमनै जांदे रहे, दो सुणा के नै। दो सुणा जांदे रहे, किमे बात नै जलेबी ढाळ के मारया, बतांदा सही नहीं। बात या सै, मैं रांडा राख दिया। ठीक है, वो टिन्नू सै, 2 मिनट में बोले, "तेरा ब्याह कोनी हो रहा, तन्नै के सै, तन्नै के फंड सै, फलाणा धिकड़ा।" अरे कहवैं हैं के लोग, लोगां तो काम यू है, जिस टाइम पे ब्याहण की कहूँ था, जब तो तू नाटेगा, बोल्या, "बाबू, पढ़ण दे, पढ़ण दे।" अरे इब तू ब्याह की बाट देखै है। बाबू, मेरी बात सुण, ब्याह की बाट सारे देख्या करै हैं अर पढ़ाई की बाट भी सारे देख्या करै सैं। ठीक सै, तड़कै नै नौकरी नाकरी नहीं लागूं और किमे नहीं काम करूं, फेर तू नू रोवैगा। अरे फेर इतना पढ़े पाछै लाग तो जाणा चाहिए था, तन्नै खर्चे तो इतने करा दिए, नौकरी ताईं तू लाग्या नहीं। हाँ, सुणा मन्नै, मौका पड़्या है। इतनी बढ़िया पढ़ाई करा तो लाग्गै भी हो। अच्छा। और आज की सरकार में पढ़े लिखा बाळक तो एक भी ना रंदा। वाह भाई वाह, कसूता सै बाबू तू तो, हैं? वो तो सुणावै सुणावै, सारा का सारा कुणबा मेरे गेल्यां पड़्या रहो, हैं? भाई ठीक कहूँ तेरे ताईं, जब तेरा रिश्ता करवाऊँ था ना, जब तो दर्द ही नाट्या, बोल्या, "बाबू, इब मैं नहीं लेंदा, इब मैं नहीं लेंदा।" इब बाबू गोज में घाल रहा है। मेरी बात सुन। रिश्ते होणे तो हुए मुश्किल हो रहे। मुश्किल हो गए ना, तू सुणा चाहिए 100, लेकिन वो मेरे तै छोटा सै, उसकी नहीं सुणूंगा एक। ठीक है, मन्नै उस तै के कही थी, मखा गळियां में ना हांड्या करै, कोई काम धंधा देख ले, ब्याह था। ओ, तेरे के आट लागै सै, तन्नै कोनी करवाया, या सै वा सै। फिर उसका तो निर्भाग का बोलणा भी ना बणता नहीं। फिर? उसकी खुद सोचणी चाहिए, तेरे तै बड्डा है, सारे काम करण लाग रहा, अर बड्डा गदऊ है ना बोल्या करदे। पर मैं नुए सोचूं सूं, मैं तड़कै नै तू रोळे करेगा नहीं, इब जाऊंगा बिहार में, ठा के ले आऊंगा देसी। हाँ। अरे बिहार में तो ले तो आओ बेटा, शर्म हमने भी आओगी ना, तो उसका हाथ की रोटी अच्छी लाग गई। अर लोग आड़ै के कहेंगे समाज में? मन्नै देख लिया बाबू, थम बैठे हो सो ना, इतणे तो मन्नै टुकड़े मिले सैं, ठीक सै। जिस दिन थमने पां पसार दिए, मेरी वा खराब माटी होगी, कोळे लाग लाग रोऊंगा, वह कोन दे मन्नै टिकड़े, कदे नू सोचे। अर बिहारी या और किते के लियाऊंगा ना, तो मेरा घर बस जाएगा, टाइम पर टुकड़े मिल जाएंगे, काम चल जाएगा मेरा, नहीं बुढ़ापा में खराब माटी होणी मेरी। बेटा फिर लिया जब तेरी या सोच सै तो और बाबू तो के करे? मैं ल्याऊंगा, भुंडा लागूंगा। अर चाहे तू किते गाम राम में बात करेगा ना तो सुथरा लागेगा। बता दी सै बात, कानां में काढ दी। एक बार बेटा थोड़ा जोटा ला ले, एक बार उड़ै तेरा फूफा धोरै बात कर लियूं, वो भी करे था पाछे ही। फूफा धोरै कर, माम्या धोरै कर, चाहे किते कर ले, मन्नै बता दी जो बात थी वा, ठीक सै, कती बेशरम ना बणावै। ठीक सै बेटा, जित ताईं पार बसाई उड़ै ताईं तेरा आड़ै करूंगा, अर जमा ए ना बसाई, फिर बचे तू किते तै ल्याइए। उसनै समझा लिए, मेरे गेल बकवास नहीं करे, ठीक? अच्छा ही कहूँ, बुरा ही कोन कहंदा उसनै। भाई, समझाऊं तो बथेरा हूँ, करो तो मानता है तो कोनी निर्भाग। चलो ठीक सै बाबू। बाळक बुद्धि है उसमें भाई। बाळक बुद्धि कोनी होंदी ब्याह थ्या पाछे। अरे फिर भी बाळक हो। ठीक है। हाँ, सारी ढाळ का ज्ञान हो जा सै, आगे की भी सोच्या करें। ठीक सै भाई, जा एक बूंदी म्हैसां नै और संभाल यार। ठीक सै, जा हूँ। हाँ। बाहर निकल, बाहर निकल। हो के गया? के सुणूं मैं तेरी? हैं? सुणो के मेरी? हो के गया? न्यू तो बता दो। अरे मैंने तेरे ते कितनी बार कह रखी, ना तो मेरे सामान का हाथ लाया कर, अर ना किमे वो करया कर। तो इब मन्ने के कर दिया? कपड़े धोए थे अर उनके प्रेस करी है। जब मन्ने तेरे ते न्यू कह दी, मैं तन्ने देखणा भी पसंद नहीं करदा, अर फेर तू ये बकवास करे, ये रो के न्यारी दिखावै सै। मेरी बात सुण ले, जब लुगाई है ना, तो इस घर तै चुपचाप लिकड़ जाइए। कित जाऊंगी मैं? कित्ते जा, कुआं में पड़, मन्ने कोई मतलब कोनी। के बोलण लाग रहे हो? थारे आगे हाथ जोड़ूं। मैं कहूँ बहुत होगी है तेरी, लिकड़ जा घर तै। घणे घणे ड्रामे। माँ। कर के रहा हूँ इन्हें, के तो या रहूगी घर में, के मैं रहूंगा। बहुत हो गया भाई। मैं ना बाबू, मैंने बहुत बर्दाश्त कर ली, इब मैं कुछ नहीं सुणदा, ना थारी सुणदा, ना इसकी सुणदा। अरे इतनी सूधी बहू, अर तू इसका मारण लाग रहा। शर्म है। सर पै धर के नाच लो सूधी बहू नै, मेरा पैंडा छुटवाओ इसतै। उठा दे दे, और तेरा पैंडा छूट जावेगा। आ बेशरम है, तू क्यों ना लिकड़ जाता? माँ, तू तो चाहवे न्यू है, मैं इसने मार दूं और मैं जेल में चल्या जाऊं, तो हम सब किमे उसका बांट दो। तो तू न्यू चालता रहे तो बेटा, जेल में जाती बार कोनी लागे। मन्ने साफ बता दी माँ, मन्ने कुछ नहीं सुणना, या तो या रहूगी या मैं रहूंगा, फैसला थारा हाथ में है। अरे फिर क्यों प्रथा करावै था तू, जब या बाहर काढणी थी तो? बाबू, जब भी तो हमने जब धक्का करया था, मन्ने कोई न्यू कोनी कही थी कि मेरा ब्याह करवा दो। बड्डा है, बड्डा करवाओ नहीं था, और किसा करवावां कि ना करवावां? तो मेरी घेटी में अंगूठा दे दे और मन्ने मार दे, फिर मेरी बहू नै बख्श दे, इसका ना हाथ लगा तू। माँ, तेरी बहू नै राख और मैं चाल्या, रह लो तामी। मैं न्यू कहूँ, मेरा हाथ ना लाओ, नहीं पिट जाएगी मेरे पे। जान दो उसकी। मन्ने साफ कह दी है। मैं जब यूं चल्या जाएगा। बाबू। हाँ, ठीक है बाबू, मैं चला जाऊंगा ना, जिदे कलह मिटेगी। और मैं न्यू कहूँ, धोरे ना आओ मेरे धोरे। मैं तेरे से गडवा जब बहू का हाथ कर दिया तो। बस ठीक सै बाबू। रहता ही कहीं बगैर भाग जा रहा। हमने जरूरत नहीं इसी औलाद की। तम रह लो, मैं चाल्या। हाँ। सुनो तो। ये के सुणे, क्यों इसका पाछा लाग रही है? जान दे सुसरे नै। सारी हाण घर में कलह का बासा। मन्ने न्यू कही थी। कद्दे भी टाइम पे शांति के टूक नहीं। पंडित का पतरा। बाबू, उसने रोक ले। ये तो मान्या नहीं। जान दे बेटी, जान दे, कित जागा? खा के धक्के आ जाएगा फिर उल्टा है। ले, छोरा पै भार चढ़ रहा सै, अर किते दिखवा के नै इसका सर तै भार उतरवा दे छोरा के तै। घणे बामणां आळे डोंडरे ना करे, जाण्या, भार चढ़ रहा है। किते इसके करके खा लेंदे, ठोकर ला के आपे खा लेगा उधर। भार चढ़ रहा है इसके ऊपर। प्रीति, तेरा मारे। हाँ? बस बेटी, रो ना। बस बेटा। अरे अपना काम धंधा संभाल ले। मत रो तू, म्हारे भी बस की बात कोनी। बेटा किते मर जाएगा, लिकड़ जाएगा तो हम क्यां के लागेंगे बेटी? तन्ने भी काढणा ना चाहती मैं आड़े तै, मेरी लाडो। ये गाथा गाए जाइए तू, लिकड़ जाएगा, मर जाएगा। यो कसाई ना मरा, अर यो ना लिकड़ा कित्ते भी। माँ। जाके नै काम कर ले भाई, रोटियां टाइम हो रहा है, मन्ने भूख लाग रही है। ले भाई, इतनी गर्मी कर रहा था, राम ने मौसम बदल तो दिया, इब किमे शांति ही होगी। मैं धरती धरती भाई जाएंगी, नहीं तो इतनी गर्मी कर रहा था, दिमाग फाट गया जमा गर्मी में। राम राम ताऊ। मनु, आजा बेटा। और ठीक हो? हाँ, ठीक ठाक बेटा, तू अपनी सुना। ठीक है ताऊ। और बालक बच्चे? सारे ठीक है, तम बताओ, खेती बाड़ी किसी को है? भाई, खेती बाड़ी तो बढ़िया हो रही है, अरे भी राम रज्जू हो रहा है, जै किमे बरस गया, अर तो अपने सतरी धरती बाबा के ने। बरसैगा आज तो, मौसम देखे तो लागे है। हाँ, कर तो रहा है भाई वाणा, हाँ। ठीक है, किमे बरस जा तो बारिश तै वो फसल अरे, ठीक हो जाएगी। जुआर हो जाएगी, मूंग हो जाएगी। और? अरे भाई, बागा धाना ही समर जाएगी। काम तो सारे बढ़िया हो जाएंगे। ये बात तो ठीक, ताई और कित गई है? तेरी ताई आड़ै होगी भीतरे। राम राम ताई। या आ गई तेरी ताई भाई। और ठीक हो? हाँ, ठीक ठाक। कर ले तेरी ताई के दर्शन। ठीक है, वो भाई भी कोन दिखे? आजा, बैठ जा, क्यों खड़ी है? बूढ़ा ना, मेरे तो नहीं आवै सै। के करूं, मेर ना करूं तो और कौन करेगा? ये बाळकां तो आगे के बेरा तेरी करें कि ना करें। कोई ना। ये बुढ़ापा में तो अपनी मेर करां, जब काम चलेगा। इतनी छाया राखी जागा, वो भी घणी है सै मन्नै तो। अरे, मैं तो भतेरी राखूं, फिर तू ए सर पर चढ़ी रह सारी हाण। तो क्या करूं? बीरबानी ना सारी तरह मुश्किल हो सै, छोह भी आवै सै, फिर तेरे पे मेर भी घणी आवै सै मन्नै। ये तो बात ठीक है, वो भाई कित गया? बड़ला भाई भी कोन दिख्या। बेटा। जीतू? हाँ। छोह छोह में लिकड़ के वो भी जीतू तो आड़े है, अरे वो छोटा जा रहा है, लिकड़ कोई बात थी, वा बतानी थी। अच्छा। जरूरी काम तै आया हूँ मैं भी। अच्छा। जीतू रे। हाँ माँ। आइए बेटा एक बारी। आइए बेटा एक बार। अरे मोनू। बोल भाई, ठीक है? हाँ, ठीक सै। मैं न्यू कहूँ था। हाँ भाई। अपना भाई है ना, उसका एक्सीडेंट हो रहा है। हैं? एक्सीडेंट हो रहा है? हॉस्पिटल में ले जा रखा है। अरे, तन्नै इब ताईं ना बताई बेटा। मैं सोचा टेंशन लोगे माँ, सारे आ जाओ, फिर बता दो। क्या हो गया? चिंता की कोई बात कोनी, एडमिट करवाया हूँ, बाकी डॉक्टर ने 5 लाख रुपए मंगाए हैं। 5 लाख? 5 लाख रुपया, 5 लाख रुपया कित तै आवेगा? माँ, कित तै हो थे? किमे मेरी टूम है अर किमे मन्नै इकट्ठे कर राखे। अर माँ, थम चिंता ना करो, मैं अपनी टूम बेच दूंगी, किमे मन्नै जमा कर राखे हैं, वे दे दूंगी थारे ताईं। फिर भी ना होए ना, तो मैं हाथ जोड़ के मेरे भाई तै ले आऊंगी। बाबू, मेरी बात सुन, पैसा दे ली तो न्यू आ ही जागा। चलो भाई नै संभालां है, कितनी की लागी। चलो मैं जाऊँ। भाई गया है मेरा जेल से। माँ, मैं नाटूं थी कि ना जाओ घर तै, ना जाओ, किमे हो जाएगा। सुनो बे, दवाई ले लो। ठीक तो हो ना आप? सुणती कोन्या के? बोल जाओ ना किमे। आप चाहे उस दिन जिद ना करो अर ना घर तै जाण की, तो यो हादसा ना होता। अर मन्नै रोक्या भी, फेर भी ना रुके आप। माँ, कह दे ना इन्नै, एक बार तो बोल जा। टीनू, बोल बेटा, प्रीति बोलै। टीनू, टीनू, बेटा बोल रे, तेरी माँ बोलण लाग रही। बेटा, दवाइयां का घेरा चढ़ रहा है, बोल जावेगा, तू न्यू ना कर, तू न्यू कर, काम मैं कर लूंगी, मेरा बेटा का धोरै बैठ जा तू। ना माँ, इन्नै जमा भी अच्छा ना लगता कि मैं इनके धोरै बैठूं। देखियो, कुछ भी कह बेटा, फिर तू बुरा मत ना मानना, जा तू बैठ। माँ, किसी बावली बात करै है, जै यो सुणान लग गया ना, फिर तेरे ते भी गाली देके बोलेगा। मैं तो काम ही कर लूंगी। बोल तो पड़ेगा मेरा बेटा, तू धोरै बैठी दिखेगी, हो सकै है मेरा बेटा बोल रहा है, तू करके देखियो काम। माँ, तू ना मन्नै फोर्स करै इस चीज खातर, यो फिर छोह म्ह आवैगा अर मेरे तै वो चीज बर्दाश्त ना होती। बेटा, इस कारण हो सकै है मेरा बेटा में सोधी आ जावै अर तन्नै बोल पड़ै। सुणो कोनी के, बोल जाओ ने। हाँ, हाँ। टीनू, तू ठीक है बेटा? प्रीति बोलै बेटे। प्रीति, के खागा? कुछ ना खागा? पानी पिया, पानी पिया मेरा बेटा। माँ, पानी ले आऊँ मैं, ये तो दवाई ले रही हूँ। अच्छा। जीतू। हाँ बाबू। बेटा, वो रिपोर्ट क्यूकर, किमे देख के आया कि ना देख के आया तू उड़ै जाके नै? बाबू, रिपोर्ट बढ़िया हो और तो इतना टाइम लिकड़ना था के? भाई ने 6 महीने हो गए खाट पे पड़े ने, चुसकदा भी कोनी, हैं? फिर जब बद कहूँ भाई बोलता तो कोनी, उसका फायदा क्या होया? किमे और को कह दो, दूसरा मेडिकल में बदल ल्यो इसती, और किते दवाई दिवा के देख ल्यो। मेरी बात सुन बाबू, चाहे मेडिकल मन्ने 10 बदलने पड़ जाए, लेकिन मेरे भाई ने ठीक करके छोड़ूंगा मैं, बस बता दी है। बेटा, हाँ। भाई की ये दो चीजें नहीं होंदी, क्या हो गया निकम्मा था? और तो रुपया तो चाहे कितना लागो बेटा, ये तो लाना पड़ेगा और ठीक भी करवाना पड़ेगा। मैं उसको देखी जा हूँ, भाई टिन्नू, भाई टिन्नू बुलाई जा सूं उसने, बोले ही कोनी बस नू। आंखें ने पटपटाई जा है, नाड़ मारी जा है। नहीं तो थोड़ा भी बोल्या करता ना एकदम नू, "ओए, के बात सै?" अरे हम आपस में लड़्या करते, मजाक करया करते। अरे कितने दिन हो गए, बोले ही कोनी बाबू। कोई ना बेटा, हौसला ना तोड़े। देखियो, परमात्मा सबके ऊपर है, यो ठीक भी करेगा और सारे काम होंगे बेटा। तो ठीक होंदा तो कोनी बाबू, तीन चार डॉक्टर तो बदल लिए मन्ने। हैं? हो जाएगा, थोड़ा टाइम लग गया रे, ऐसा एकदम हथेली पे सरसम। नहीं, नहीं, उस बोड़िया देखूं सूं, वा टाइम पे खाओ ने, पीओ ने, अरे मन्ने बेरा सै, थारला भी भीतर पट पट के आओ सै, ठीक, लेकिन करो के? बेटा, बड्डा आदमी जब मैं हौसला तोड़ जाऊंगा ना, तो थारा क्या हाल होगा? मन्ने तो थोड़ा हौसला थारा आगे दिखाना पड़ा है, बाकी भीतर तो मैं ढाया पड़्या हूँ, मेरे में के रह रहा है? मेरी हिम्मत कोनी बाबू, देख नू लोग दिखावा, अगर भीतर में अगर मैं रोऊंगा ना तो तुमने दिखूंगा। बस सीधी सी बात सै, मैं तो परमात्मा तै आप वाली बात सै, यो ही दुआ करूँ हूँ, अक मेरा भाई जल्दी ठीक हो जाए। बेटा, सारे काम होंगे। अरे इसती को और को मेडिकल में दिखा के ना, अरे बढ़िया डॉक्टर है, ये सारी रिपोर्ट रिपार्ट हटका चेक करवा ले, चाहे हटका चेकअप करवा ले सारी। चलो ठीक सै बाबू, देख। हाँ, वो हमने तो बेरा नहीं हुआ, क्यों आ रहा हूँ, अल्ट्रासाउंड, अल्ट्रासाउंड भी करवा लूंगा उसका, सारे करवा लूंगा मैं, एक्सरे भी करवाऊंगा, सर्जरी भी करवाऊंगा। अरे किसका बेटा हो, के कह रहा हो? सीटी स्कैन, स्कैन हो, सर का हो। हाँ, वो दिमाग का सीटी स्कैन। हाँ, तो उसमें भी इसका दिमाग का बेरा लग जाओ, वो भी करवा लो। इसका चोट लागी ने एकदम, यो टेम तो संभाल्या कोनी, इसका खून के चक्के जिम रहे सिर में, वो टेम तै पिघलेंगे। जिब थोड़ा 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 होश में होगा यो, वो टेम लिकड़ गया इसका। बेटा, टेम तो लगेगा, के करा फिर, के बसावा है, जो करियो परमात्मा रखा नहीं रहना पड़ेगा। चलो, वो रिपोर्ट हमारी तो यह दुआ है, ठीक हो जाओ, रुपया चाहे कितना लगो बेटा, रुपया बस लगान लग रहे हैं बाबू, और लगावांगे, और लगावांगे। मेरी बात सुनो, वो रिपोर्ट आनी थी एक और, वो मैं जाके लिया हूँ हॉस्पिटल में, तो थम चल लो, हैं? ठीक सै। मैं जाऊँ था अस्पताल में। तू बेटा, तू भी आराम से जाया करे। ठीक सै बाबू। हाँ, इसा टाइम आ रहा है, लोगां ने चलानी नहीं आंदी जमा कती, आंधे हो के चल रहे हैं जमा। चलो, ठीक सै बाबू। ठीक सै बेटा। आप बोल रहे हो? हाँ, बोल रहा हूँ। माँ, बाबू। ठीक हो ना आप? हाँ, मैं ठीक हूँ। प्रीति बोला थी ये? माँ, मेरा बेटा। माँ। मेरा बेटा बोल्या, के कहा था प्रीति? बेटा। बेटा, बैठेगा? हैं? बैठा। भाई कित है? भाई। सुनो हो के? भाई ना बोलियो एक बारी। हाँ माँ। बेटा, भाई बोला। बोल बेटा, भाई। भाई टिन्नू। हाँ भाई। भाई, मन्ने माफ कर दे। अरे भाई, के माफी मांगे तू? हैं? तू बोल पड़ा ना, तेरे सारे गिले शिकवे, माफी साफी सारी दूर हैं। अरे हम कित कित कोनी हांडे तेरे खातर, सिर्फ बोलण खातर कि मेरा भाई, मैं नू देख के लिकड़ जांदा कि मेरा भाई नू लड़्या करदा, मेरे तै नू बोल्या करदा। लेकिन आज मैं इसके थप्पड़ मार दूं तो भी नू कोनी कहंदा, अक भाई के करे है। भाई। यो छोटा सा है मेरा, इसकी सारी माफ सै। टिन्नू, तू ठीक हो जा बेटा, तावला सा। देख, तेरी गोरी कितनी बेचारी रोई जावे। बाबू। बाबू। बेटा बोल्या? अरे वो मैं कहूँ था ना बाबू, वा एक रिपोर्ट और रह रही है दिमाग के टेस्ट की, वा आ ली, वा पॉजिटिव रिपोर्ट सै। हाँ, उस तै ए असर है माँ यो। बस मेरा बेटा नहीं, ये तो अच्छा, उस रिपोर्ट में ठीक बताया? हाँ, बिल्कुल ठीक जमा। वो सीटी स्कैन कोनी करवाया था आपां दोबारा? हाँ। वो सारे ठीक आए हैं। प्रीति, मन्ने माफ कर दे, मन्ने तेरे पर बहुत जुल्म करे हैं। किसी बावली बात करो हो, मन्ने तो थारे ते माफ कर राख्या है। बस आप ठीक हो जाओ, मन्ने और कुछ ना चाहिए, फिर मैं चली जाऊंगी अपने घर ने। हम चाहो ना। ना, मेरे बेटा ने तू बहुत प्यारी लागे है, जाण का नाम मत ले लिए बेटी। माँ, एक बार थारे बेटे ते तो पूछ ले इस बारे में। ना, किमे पूछण की जरूरत कोनी, कित्ते कोनी जाणा तन्ने। बाबू, मेरे तै बहुत बड़ी गलती हुई है, मन्ने माफ कर दो, मैं बहक गया था। कोई बात नहीं बेटा, जो तड़के का भूल्या सांझ को घर आ जा ने, और तू भूल्या ना समझो, कोई बात नहीं। भाई मेरी बात सुन, कुछ भी गलती कोनी हो रही और कोई भी अपने घर में द्वेष कोनी। मेरी बात सुन मेरे भाई, दिमाग पर जोर ना करे। देख, मुश्किल तै ठीक होया है तू, अर जब फिर ये टेंशन लेने लग गया ना, दिमाग पर जोर, गुस्सा, तो बेटा दिक्कत हो जाएगी। देख बेटा, इन नुआं तै दूर नहीं होता कदे भी। प्रीति तेरी अर तू प्रीति का। अर बेटा, हमने तो तुम खेलते खाते सुथरे लागोगे बेटा, हैं? प्रीति, तू बैठ तो रहा, आ जा रे बेटा। ठीक। आ जा। बतला ले। हाँ, बैठ जा बेटा। स्याणा, चल। इसने किमे जूस जास प्या दे बेटा।